बेबे, लिकड़्या। चल, फेर करूँ बाद में फोन। 3 घंटे हो गए तन्नै, कदे छात पर जाके बात करे है, कदे कमरे में बड़ के बात करे है, कदे रसोई में बड़ के बात करे है। एक बार ढंग तै बतला ए ले, हमनै ए बता दे कुण है। वो सहेली है, कॉलेज में साथ पढ़ा करती। होगी बात अक रह रही है? ना होगी। तू न्यू बता बेबे, तन्नै इस घर में दुख सै क्यां का? ना तू ढंग तै रोटी खांती, ना ढंग तै तू काम करती। तन्नै 10 बार बोलां हां, जब तू चेत में होवै है। इसा कोई गुनाह कर राख्या हमनै? तो इसी तो कोई बात कोनी माँ, और कर तो दूँ हूँ काम। बात काम की कोन्या। जब तई बाळक घर में रंज के नहीं रहवैगा ना, इतना काम कुम का कोई फायदा कोन्या। अर तू तो इस घर नै अपणा मान्ने कोन्या रही। क्यां तै ना मान रही अपणा मैं इसनै? अरे, एक माणस का अपणा अपणा सुभाव हो जा है। मेरा सुभाव इसा ए है, मैं कम ए बोल्या करूँ। और बेरा है मन्नै, इस घर में सात फेरे लेकर आ रही हूँ मैं, यो मेरा ही घर है। अच्छा, तेरा सुभाव है कम बोलणा, फिर न्यू बता, 3-3 घंटे फोन पर बात क्यूकर हो जा है? मतलब, कम बोलणी है तो कम ए बोलैगा ना। तो वो तो मेरे पुराणे यार दोस्त हैं। ले, रोटी घल गी तो घाल दे, फिर खेत में जाणा है। हाँ, खा ले पलोथणे। वो छोरा तो खा के गया ड्यूटी पे, तेरी कसर रह रही है। बैठ जा बैठक में, ये बना रोटी ना सब्जी, अगली का फोन कट्या है, इसका जी करेगा जब बनावेगी, ना तेरी तो मैं भी सेक के ल्या दूंगी। तो बना दूंगी माँ, न्यू टोंट से। तन्नै न्यू बेरा है, वो छोरा किस टाइम गया था? हैं? कित तै बेरा पावैगा? तो बता के ना गए। हैं? मेरे तै बता के ना गए। मतलब, रोज तेरे तै बता के जागा? तन्नै न्यू तो अंदाजा होगा, तड़के रोटी लेकर, टिप्पण लेकर जा है छोरा, सारा दिन गर्मी का टेम, भूखा मर रहा है, हैं? दो रोटी खा ले तो पाणी पिया तो जा। एक बार कह दे तो उसमें भी जोर ना पड़ता माँ, मैं जाऊँ हूँ, रोटी घाल दे। आए, लुगाई तो ये सारी बात कही जाया करे के? मतलब, रोज एक एक बात बताई जागी? इन्नै न्यू बेरा मेरा धणी जब ड्यूटी पर जा है, तो रोटी पैक करके धरण में जोर पड़ा है। ये बात तो तू दिन में भी कर लेगी, कोई ना कहवै तन्नै अक फोन काट दे। बेटी, जो खेत में जा सै ना, उसनै 7 बजे रोटी चाहिए कम तै कम। न्यू थोड़ी सै भाई 12 बजे रोटी खागा। कोई बात ना बाबू, काल तै टाइम तै घाल दूंगी। न्यू ही काळजा लिकड़न हो रह्या, 10 बज रहे सैं। तो फोन का सारी हाण का रोणा रहवै है, आ भी जाया करें फोन, कर भी लिया करें बात। हाँ, तो कर लिया करे, जो जिस तै बात करे ना, उस तै न्यू कह दे, "बेबे, यो है काम का टेम।" ठीक है, दिन में बतलाइए तू मेरी गेल्या। बात ना पैच करे, घाल दे बेटी तू 3:30 रोटी। कर लूँ। रह रही हो तो कर ले बात, मैं पो दूंगी। चार आदमी की रोटी घालणी सै, फिर भी एक बताओ सै भाई, करड़े काम होगे घर में। वही ना गलती। मतलब फेंकू या खेत में जावांगे, जवार भी ल्याणी सै काट के डांगरां खातर। हाँ, यो एक काम थोड़ी सै के। बस, झाड़ गया पल्ला। तो के करूं बता, फिर के करूं? भूखा चल्या जा? हाँ? नहीं, मन्नै के न्यू कही भूखा चल्या जा। और? इस तै कोई किमे कहना। तो मैं इन्नै के कहूँ, न्यू बता दे, घुड़ू की बहू गेली, अच्छा लागूंगा कंधा। इस नाप तै देखणी चाहिए भाई। खेत में जाणा सै, वो छोरा जा रह्या, ना राबड़ी बिकेगा, गर्मी का टेम है। राबड़ी तू पी ले, देखा डाट लाग जाता तेरै। राबड़ियां ए तो डाट लागती होंगी। एक बोतल भर दिया करो तड़के उसकी, उड़ै घुटी जागा बेचारा सारा दिन। सारे दिन तो वो धंधा पिट्टै है, अर उन टूक टेम पर नहीं। मेरा का झ्या ना करो, मैं तो खेत में जा सूं, ठीक, आगे खाना। खाली बहुत थोड़ी लगे। आजा खा जा, इब तो दो रोटी बणवा दूं, हो गया लग के। बड़ा भुंडा मैला करम होया भाई, बहू के आगी, बम्बासा आ गया। क्यूकर काबू में करूँ और क्यूकर के कहूँ इसनै मैं। ए बेबे, और दिन तड़के बखत रोटी पो दे ना, तो बता दिया कर, ना तो बेबे मैं अपणा आप पो ल्यूंगी, पर मन्नै बता दिया कर। यो सुम्मण सा मुंह ना राखै, तो माथा में तोड़ी पड़ी है, देख ले काम की कहती है। और फोन की कह द्यो, इब चटक चटक जागी या ठागा ना उसनै। ए क्यों कती जमा जाण गेड़ा आ रहा है मेरे नै। देख भाभी, कर दिया ना वो काम। मैं तेरे तै न्यू कहूँ थी टाइम तै चाल, ठंड ठंड में सही टूट रही है। इब के भुंडी तो धूप होगी और आंधी चाल गई ऊपर तै, सारी उड़ै हैंगी। तन्नै बेरा उषा, घर का काम कितना हो जाए है, उठते लागी थी काम करने। तो घर का काम भी जरूरी है। वो तो मन्नै भी बेरा भाभी, काम जरूरी है, फिर वो तो बाद में भी हो जांदा, घर नै बैठ के तो करना है। और ये देखिए, ये थोड़ी सी रहगी, इब गेर के चाल पड़ां हाँ। थोड़ी कोन रही है, गाम में ये घणी दिक्कत है। सूल भी सै इनमें, मेरे तो एक चाल भी गई आंगली में। तो फिर आराम तै तोड़ ले। आराम तै के तोड़ लूं, सुक्की पड़ी सै जमा ए। अर ये गड्डा भी ना रवा है कोनी। कोई ना, तोड़ दे तो चाल पड़ांगे लेकर ना। ए उषा, ये छोटी मोटी सारी पड़ी है ना बेबे, इन्हें बटली करके चाल लांगे। ठीक सै भाभी फिर। मैं के नाटूं सूं, इब आगे तो इकट्ठी करनी ए पड़ेंगी। तावली तावली हाथ चला ले। हाय। के हो गया भाभी? भाभी। हाँ। क्या हो गया? ए उषा, पेट में दर्द हो गया कसूता करड़ा। फिर घर ना लेके चालूं के? वो पाणी की बोतल ल्याई थी, बच रहा के पाणी? भाभी, पाणी तो बच रहा है, वो गरम हो लिया, वो गरम उसमें धूप में पड़ा था। तू नू कर, देख वा छां रही, उसके धोरै जाके बैठ जा। मैं आप तोड़ ल्यूंगी लाकड़ी, लाकड़ी भी लेके चाल पड़ांगे और फिर घर नै भी चाल पड़ांगे। ए उषा, दिखै थोड़ी सै, बहुत घणी पड़ी, चाल घर नै चालांगे, काल कर फिर भाभी, तू क्यों टेंशन ठा रही सै? मैं रही, आपे कर लूंगी। चाल, खड़ी हो। और मैं नाटूं थी दुफारी में, ना चाल्या कर तू। जब तेरी आसंग ना रहंदी जरूरी, ओड़े को चली जा, जा, मैं आप कर आऊंगी इकट्ठी। चाल तो भी, सवेरे आ जावांगे, फिर कर जावांगे ना। भाभी, थोड़ी सी रह रही है, माँ फिर कहवेगी। जा, और आराम तै बैठ जाइए, देख ओड़ै मटकी धरी है, उसमें देख लिए ठंडा पाणी हो तो। ठीक सै। मैं नू कहूं सारी हाण एक गोली तो गेली राख्या कर, कोड पेट में दर्द हो जाए बता। इब कित तै लेके जाऊंगी तन्नै? ए माँ, धोळी दोपहर होगी, कोड बै लिकड़ के गई थी दोनों की दोनों, इब लग ना आई है। रोटी भी पोणी, कितने काम पड़े घर के। भाई, कह के तो न्यू ए गई थी अक माँ, हम इब करके आए छड़ी इकट्ठी, अर ये गई अर ये आई। भाभी, हो जावेगा आराम, न्यू क्यूकर ना करी सै? कसूता दर्द हो रहा है उषा, चाल्या ए कोनी जांदा। बस पहुंच गए घर नै। माँ ए, ए माँ। ए भीतर नै भी आओगी, ओड़े तो बा बा लाग रही करण नै। के हो गया? बेरा कोनी माँ, भाभी कै के हो गया, पेट में दर्द उठ रहा है। सोनू, डॉक्टर कै लेके जा भाई। डॉक्टर के करेगा माँ, फाकी फूकी दे दे, हो जाएगा आराम। फाकियां तै कोनी होया करै आजकल आराम, तन्नै बेरा कोनी। भाई, लेके जा। चुगड़ा चास देगा डॉक्टर, जांदी है 2000 रुपया। के चुगड़ा चास देगा, कोड बर की रोण लाग रही, तन्नै बेरा है? मन्नै बेरा, मैं क्यूकर लेके आई हूँ ना खेत में तै। होगी? तू आड़े ना डॉक्टर बणे, ले जा इसनै नागण हो के। अर बेबे, तू यो चूनो सण ले, सारे काम पड़े सै। भाई, ध्यान तै ले जाइए। हाँ, ध्यान तै ले जाऊंगा, ध्यान तै। के बता मैं? यो काम कर ले। मैं किसी बात करण लाग रही, मन्नै के चून बीणा आवै है? मैं सिखाऊंगी तन्नै चून बीणा, के बात है? वो ओड़ जोड़ करके ना काम सिखा के जिद्दे भेजी सै, अक तड़कै गाल नहीं खावेगी। अर यो ए काम तेरा है, जे आज काम नहीं सीखेगी तै, तो बेबे हमनै गाल खाण नै मिलेंगी। न्यू कह देंगी, माँ रांड गड्डा थी अर भाभी थी, काम कोनी सिखा रख्या। तो फिर सीख लूंगी मैं, बतेरे दिन पड़े हैं। इसमें हाथ दे ले, बताऊंगी। करड़ा ढीला किसा उसनै करे है, डरै ना। काम तो ना कट्या करे, लुकदी हांडी जागी। किसी बात करण लाग रही माँ, क्यों लुकदी हांडूं थी मैं? इब आई हूँ खेत में तै काम करके नै। बेटी न्यू कहा करे है, सोनू नै जितना भी फूकै ना, उतनी चिमक आया करे। चप्पल काढ दे और पलाथी मार के चून ओसण ले। मन्नै ना कह दिए पतला कर दिया। पतला कर दिया? जे मैं धोरै बैठी रहूं बड़ी, किस तरह का कर देगी पतला? तो फिर पाणी तो मैं गेरूंगी। ले मैं गेरूंगी, मिला इसनै। शर्मावै ना, ना मिला ले, नून गेर रख्या इसमें। देखिए क्यूकर चिमक के पड़ै सै। मैं न्यू कहूं सूं भाई, काम तो इतनी कटै सै, कसूती तरियां। तो फिर माँ भैंस दूध तै कट्या करै ना, न्यू तो काम तै कटै सै। गेर ले पाणी, माखी लागण लाग रही। कितै माखी कोनी लागदी तेरी, नीत में फर्क हो रहा सै। सुणै के? तन्नै बोलूं मैं। तो हाथ लगाण की के जरूरत है? वो भी बोल सकै है। तो तीन बार बोल लिया, सुणै है के? तू उठती है ना। उठती है ना, मौके टोए जाओगा हमेशा। अरे तू मेरी घरआली, इसमें मौके टोण की के जरूरत है मन्नै? हाँ, तो कोई रिश्ता कोनी ना इसा अपणे बीच में। क्यां तै रिश्ता क्यों कोनी? धक्के तै मेरे चेप होण की कोशिश करे जाया करे। अच्छा, धक्के तै मैं चेप हो रहा हूँ तेरे, हैं? क्या है ना? तेरे बापू नै रिश्ता करके जिद मेरे साथ घाली थी तू, चेप कोनी हो रहा मैं। हाँ, तो आ गई ना, रहण लग रही हूँ ना। तेरे माँ बाप नै बेरा ना अक बहू है इस घर की, अड़ोसी पड़ोसियां नै बेरा है ना, सारे फर्ज निभाण लग रही हूँ ना, यो फर्ज कोनी निभाया जा मेरे पे। अच्छा, मतलब एक पति पत्नी का फर्ज कोनी निभाया जा तन्नै, और तू बहू के सारे फर्ज निभा देगी? हाँ। बाहर के भी निभा देगी, भीतर के भी निभा देगी। अरे तू न्यू सोच, अक मैं तेरा पति हूँ। मैं कोनी पसंद करती तन्नै, क्यों ना समझ में आती तेरै या बात? मेरे समझ में आ रही है। अरे एक बार कोनी, कई बार तन्नै कह ली, कई बार मन्नै कह ली, यो घर बसाणा है, बावली बसा तो ले। बसाण लाग रही हूँ मैं, ठीक सै। मेरे तै जितना दूर रहेगा ना, उतना बढ़िया ढाळ यो घर बसेगा। तो धोरै आण की कोशिश मत करे अगर। तड़के माँ अर बाबू नै बेरा लागेगा। क्यूकर बेरा लागेगा? क्यों कोनी लागेगा? तू ये रुक्के मरवाओगा ना, जब बेरा लाग जाएगा। तड़के माँ अर बाबू नै बेरा लागेगा। अरे ना, तू अच्छा कोनी कर रही, फिर भी तन्नै कहण लाग रहा हूँ मैं। मैं न्यू कहूँ, समझ जा। देख, इब तो कुछ ठीक होवे कोनी, आगे का मैं कुछ कहती कोना, ठीक सै। बाकी मेरे तू नहीं है, पसंद नहीं है, एक बै कुहवा ले चाहे लाख बै कुहवा ले, चाहे किते लिखवा के ले ले। तो या शादी मेरी मर्जी तै कोनी होई, मेरे घरक्यां नै चाही तो मन्नै ब्याह कर लिया। हाँ तो ठीक सै, तेरे घरक्यां नै चाह्या ना तो तन्नै ब्याह कर लिया, तो फिर तू मन्नै पति भी मान ले। अर जो तड़कै माँ नै अर बाबू नै बेरा लागेगा, तेरे माँ बाप नै बेरा लागेगा, हैं? के बीतेगी उनकै? बेरा मेरे माँ बाप नै। के बेरा है? अक मैं आड़ै ब्याह करके खुश कोना थी। के मैं भी ना बेरा? ठीक, अगर जो उन्नै बेरा होता ना, तो आके कदे का के मैं कर देते हुए। उन्हें कहूँ, जा एक पाणी की बोतल काढ दे। क्यां तै काढ ल्याऊं मैं पाणी की बोतल? तेरा हाथ कोनी है? ये तो सारा काम करके ना लोटी थी मैं। और तेरी माँ है, 24 घंटे मेरे ऊपर नू नजर राखे रहेगी। ये बात करण लाग रही है, ये फोन आ रहा है, इसका काम ना करती, नू ना करती। काम करने की मशीन लेकर आ रहे हो के तुम इस घर में? तो फिर माँ ठीक कहण लाग रही है, जब तेरे घर नै तन्नै बात करनी है, मैं मान ले 10 मिनट, 20 मिनट, आध घंटे, अरे सारा सारा दिन फिर फोन के थोड़ी लागे रहा है। टिकाई तै बात करूं मैं तेरे माँ बाप तै, ठीक सै, उन्हें तसल्ली तै समझा दिए, मेरे पाछै पड़न की जरूरत नहीं है, ना तो मैं भूल जाऊंगी अक वे मेरे सासू ससुरे हैं। बस वो तो नाम के सैं, और भूल रही है तू तो, जित तेरा खसम ना भूल सके है, तो सासू ससुरे तेरे लागैं के सैं? इज्जत देण लाग रही हूँ ना उन्हें, इज्जत तै बात करण लाग रही हूँ ना, जो वे काम कहवैं हैं वो करण लाग रही हूँ ना। तो मैं न्यू कहूँ, वा इज्जत मन्नै भी मिलनी चाहिए इस घर में, जो तन्नै इज्जत मिल रही है। एक माँ बाबू नै तेरे ताईं बहू का दर्जा दे राख्या है, अरे तू उसनै पार क्यों ना तारती? हाँ तो ठीक है, टिकाई तै आके बात करया कर, जो सा काम हो मेरे तै कह्या कर, पर दूर खड़ा होकर नै, ठीक सै? या परमिशन में नहीं है जो तू बैठा है मेरे लोवै। आई बात समझ में? वो खाट क्यां खातर घल रही है? फिर या परमिशन है किसकी, तू न्यू बता दे मेरे। चाहे किसे की हो, तन्नै बताऊंगी के मैं? क्यों? तन्नै बताऊंगी मैं? जित तो तन्नै सारे न्यू वचन भर लिए, अक इसके बिना, पूछे बिना यो काम नहीं करूंगी मैं, यो नहीं करूंगी। अरे तू आज क्यों करण लाग रही है? आज तू तो बांटण लाग रही है, खाट तेरी है, बेड मेरा है। रुक्के ना मरवावे, ना तो तेरी माँ नू भी पूछेगी बाहर जाए पाछे तेरे तै, अक बेटा के बात हो रही थी, फिर नू देख लिए तू जवाब के देवेगा। ठीक सै, या बात तेरे ऊपर भारी पड़ जाएगी। ज्यां मारे कहूँ हूँ, टिकाई तै रह ले और रह लेण दे मन्नै। इस्से में तेरी भलाई है और इस्से में मेरी भलाई है। ठीक सै भागवान, मैं नहीं बोलूँगा तन्नै, तन्नै ना कोई काम कहूँगा मैं। फिर न्यू सोच लिए, तन्नै अकेलापन भी महसूस होगा। मन्नै कुछ महसूस कोनी होवे, मन्नै अकेला छोड़ दो तम, मैं चाहती ही नहीं अक मेरे धोरै कोई आवे, मेरे तै कोई बात करे, मैं अकेली रह के खुश हूँ। अरे तेरे माँ बाप का गेल चाहिए, न्यू एकली रह के खुश रहा कर जी के? तू मेरे ना पीहर में मत जावे ना, उड़ै सोचै कि मैं क्यूकर रहा करती, किस हिसाब तै रहा करती, के बोल चाल थी मेरी, के चाल चलन था, मत देखे। आड़ै का हिसाब किताब देख ले जो तेरा काम आओगा। क्यों, तेरा परिवार इतना बढ़िया है, जित मैं जाऊं जित इतने उठ बैठ करे हैं, सारे बोलने बतलावे हैं। अरे तू न्यारी किस तरह छट रही है? क्या कर दिया ऐसा खराब भी ना? तेरे माँ बाप की मैं इज्जत ना करती, न्यूए मेरे माँ बाप तेरी इज्जत करे हैं। अरे तू तो मेरी जिंदगी खराब करने लाग रही। क्यां की जिंदगी खराब कर दी मन्नै? जी तू मन्नै पसंद है, ठीक है, सारी ढाल तै, और फिर तन्नै मैं पसंद क्यों कोनी तो? हो ना फिर। हाँ, तन्नै मिलता के कोनी? अपनी पसंद होया करे इंसान की। तू मेरे ऊपर जबरदस्ती थोपेगा के इस चीज नै? खड़ा होकर पाणी पी ले, जो सी बात सै। ठीक सै, माथा ना मारे मेरी गेल्यां। चला जा आड़े तै। आजा मुंह उठा के ना, इतनी बार कह ली फिर भी समझ में ना आती इस इंसान का बात। ले, यो भी सवाल सा उतरया गया कि नहीं? कई दिन हो रहे थे, जाऊं, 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 जाणा ही ना बणा था। एक और बात, आणा जाणा लिख रह्या सै, और के लिख रह्या सै लोगां के, नू बता दे। एक काम सै, इब तो ये बूढ़ी का के मैं दो बोरी गाळ दे ना, तो ठीक रह। बेचारी सारी जिंदगी कमाई है, हैं? किल्ले भी सैं इनके, एक छोरा मास्टर लाग रह्या सै, नू तो काल आदमी इकट्ठे होए थे। हाँ। बोल्या, भाई, किमे तो, किमे के अच्छा है करां काज बढ़िया। सही है। हाँ। न्यू कहा करें, अक यो चल रहा है गल्यां, पाछे दो आदमियां के झूठे हाथ हो ज्या, और ऊं तो स्याणा बखत बखत की बात सै। देख ले, माँ तो बेचारी टोटा टोटा में मर गई, और बालकां नै इसा कामयाब कर गई, अक किसा का आगा हाथ फैलाण की जरूरत कोन्या। सारी कर्मां की बात सै। और इन्हें तो स्कूल में भी ओट लिया, नू ले कमरा बनवा देंगे। वो, फिर तो मौज हो जाएगी। हाँ, जिब्बे तो काल बात उठी सै। सुपात्र है। और देखे वा बहू उड़ै भाज भाज के चा, भाज भाज के पाणी पकड़ावे। इसी मैं तेरे को हूँ, भगवान भले घरां की हो इसी। हैं? तो यो है दिख्या करे, आगे पाछे और के देखा है? इब 10 आदमी बैठ ज्या और कोई बीड़ी ना, कोई पाणी की चाह, कोई पूछो, के कहेंगे लोग? के कहेंगे? हैं? साला का ऊट मटीला उठ ऊट मटीला आ रहा है, बता। और उनका खर्चा कितना है धन हो, अपनी सेवा पाणी अच्छा हो, और इंसान जो देखा सै, और परमात्मा भी उससे खुश हो जिसकी नीत सही हो। बस, नीत की गेल्या बरकत हो, स्याणा। नो थोड़ी है। या बात तो सै। तेरा की हो गया, पाया के? मेरे तो कुछ ना हो रहा। चाक की कह दे, मेरे भी न्यू जी मारी तो देखा सै। थारली बहू उनकी बहुआं जिसी ना है। अब तू बैठ्या दिख्या अर भीतर तै भाजी आओगी, "बाबू, चाय बना दूं?" अगली कह्यां पाछे भी कोन करे, इसे मतन की है। स्याणी, मैं तो या ही कहूँ सूं, वा बणावै तो ठीक सै, ना तू बणा लिए, घर में रोळा अच्छा कोन्या। मैं के रोळा चाहूँ हूँ? मैं भी तो न्यू चाहती हूँगी, मेरा एक बेटा है, इसका सुथरी तरियां बस्या रहो, मन्नै के भूंडी लागै है, पर जो इसके काम सैं ना, वो अच्छे ना लागते। अरे करां के, किसनै कहां, घर की बात बतावां तो लोग स्वाद लेंगे। नहा ले। आज खाज ही माचै सै। खाज मचेगी, थोड़ी धूल उड्डै है, पणा उड्डै है, मींह बरस लेगा जब दबेगा यो। काल भी तो कोन नहाया। ए भगवान, कत्ती तेरा क्यूकर नींद आ जा है? ये पाणी काढ दी न्यू करी, ठीक सी गेर। काढ द्यूं कित्तै? टंकी में चढ़ा रख्या, फिर तत्ता हो जाएगा, नहा लेता सिले सिले पाणी तै। भीतर कोन रह उसमें, भीतरली टंकी में कोन्या? ना, भीतरली में तो कोन्या, इब आओगा जब होगा। तन्नै बेरा है, नलके दोफारियां में आवैं हैं। जब सब पड़ के सो जाएंगे ना, जब वो नलके छोड़ना है। इनका भी कति जान गेड़ा रहा, रिपोर्ट दिवाणी चाहिए इनकी तो। चूल्हा पर गरम पाणी हो सै ना, वो ठीक हो सै, घाम का मारोड़ा पाणी सीधा सही लेनो। हाँ। अर मन्नै बता दे तू, गर्मियां में कुण ताते पाणी तै नहाया करै? ऐ क्यों तेरा जान गेड़ा रहा? अलबत्ता तू भी आदमी करत खाना है, ठीक है? हाथ गोडे खुल ज्या नुआ नुआ पाणी तै, और सीळे पाणी तै नहाऊंगा ना, एक बार जी राजी हो जाएगा, फिर पसीना। तू के चाहवै है? चूल्हे पर पाणी तत्ता करूं के? नुआ नुआ कर दे, फिर काढ दे पाणी, न्याल हो जाऊं जमा। न्यू कह फिर। और के? ले। चाय पाणी देख जे, पाछे पी लें चाय पाणी। ना, चाय पाणी, चाय चढ़ा दूंगी, नून तै हारा ला के ना, पाणी तत्ता धर दूंगी, ठीक सै? तू भी गेर ली पाणी दे ही भाई। गेरूं तै की और। और ये गोडा मोड़ के आए सां पी। ए माँ, के करूं? तेरा भी रासा हो गया भाई, मेरा ऑपरेशन करवाणा पड़ा, के होगा तेरा देख। दिन भर, दिन भर जमा फांडी होंदी आवै है। के हाल बणा राख्या है तन्नै सोमबीर यो? मैं थी जब तो कद्दे भी ना पिया करता। अर इब दारू पी पी के सारा शरीर खराब कर लेगा न्यू तो। तो और सहारा भी के था, तू जो छोड़ के चली गई ना, तो इसे का सहारा। तो मजबूर थी मैं, तन्नै के बेरा कोनी, घर क्यां नै जबरदस्ती यो रिश्ता कर दिया। पर मैं न्यू कहूँ सोमबीर, देख, मैं भी आगे बढ़ ली अपनी जिंदगी में, तू भी मन्नै भूल जा, किसे सुथरी छोरी नै देख के ना ब्याह कर ले। रीना, तू घर का दबाव में आगी, तू कर गई, मैं कोई और शादी कोन करूँ। पागल हो जाएगा न्यू तो तू, दारू पी पी के ना सारे फेफड़े खराब हो जाएंगे तेरे। इसा मत करै, मन्नै सारी हाण न्यू गिल्टी सा फील हो जावै है। कुछ भी हो, मन्नै तो तेरी याद में है जिंदगी। मेरा तो पहला प्यार तू था, आखिरी भी तू सै। ते प्यार तो बनेगा के सोमबीर, न्यू बता, दोनों के रास्ते अलग हो गए, मंजिल अलग होगी। इब आपां चाह के भी साथ कोनी हो सकते, इसे बंधन में बांध दी मैं घर क्यां नै। मन्नै तेरी याद याद में जी लूंगा। याद याद में। देख, पहले आज मेरी कसम खा कर न्यू कह, आज के बाद तू दारू नहीं पियोगा। मैं तेरे तै देख रोज बात करूँ ना। इस बात पर मजबूर ना करे, इस पर कसम ना दे, मन्नै और कोई सहारा कोन सै। मैं रही तेरा सहारा, मैं आऊंगी तेरे ते मिलण। तू सहारा कित सै, तू तो कोसों दूर बैठी है। हाँ, दूर तो हूँ, पर दिल तो दूर कोनी। मेरे दिल में तो इब्बी भी तू ही है। अर ना, मैं मौका लगा के ना कोई झूठ साच बोल के अर तेरे ते मिलण आऊंगी मैं, ठीक सै? पर तू या दारू नहीं पियोगा, ठीक सै? आऊंगी, आऊंगी, ये बोलदी बोलदी कितने दिन हो गए तन्नै? तो क्यूकर लिकड़ूं मैं? मैं भी तो घर परिवार के बंधन में बंध रही हूँ। ये आड़े तै लिकड़ना भी औखा हो जा है। बाकी तू अपने आप नै ठीक राख, मैं कुछ ना कुछ बहाना मार के ना और कोशिश करूंगी तेरे धोरै आण की। पूरे तो गाम का नाम लेगी, कोई भी नाम लेगी, लिकड़िया, मैं तन्नै बाजार में मिल लूंगा रे। ठीक है, मैं फोन करके बताऊंगी आपने। पर ना, आज के बाद देख सोमबीर, तन्नै मेरी कसम है, जो दारू पी नै तो मैं बात भी नहीं करूंगी तेरे तै, ठीक सै? ना। ये सै ना। चल ठीक है, मन्नै लाग्गै मेरी सासू आ गई बाहर, मैं बाद में बात करूँ। या भी सारी हाण कान लाए रहवै है, न्यू देखे जावै है मौका, किस तै बात करै है, क्यूकर बात करै है। इन्नै खून खा लिया मेरा। के बहाना बनाऊं, के बहाना लेकर इनके धोरै जाऊं? न्यू कह दूंगी, अब मन्नै म्हारे घरां जाणा है। मेरी माँ की याद आ रही है। और घरां जाण के बहाने सोमबीर तै भी मिल लूँगी बाजार में, और फिर घरां भी जा आऊँगी। वो ठीक रहो। देख लाडो, भूंडा मुंह करण तै काम कोनी चाले। एक दिन तो बेटी नै पराया होणा पड़े है। इस बात का तो बाबू मन्नै भी बेरा है, फेर तन्नै नू बेरा है, बेबे रीना का ब्याह होया था जब कितना कर्जा सिर पै होया था, अपणै बेरा है, इब वो भी तो तारणा है। इब मेरा ब्याह करोगे, फेर कर्जा होगा, कित तै तारोगे इतना कर्जा? उस बात की तन्नै टेंशन कोनी, उस बात की हमनै चिंता है, ठीक है? Our new कहा करें, स्याणा बाळक होए पाछै माँ बाप नै ऑटोमेटिक चिंता हो है। हो राखी बाबू चिंता, मन्नै कोनी करवाणा इब ब्याह। फिर किसी बात करण लाग रही है, क्यों कोनी करवाणा भाई? बाबू, किसी बात करण लाग रहे हो, थारे ऊपर बोझ हो रही हूँ के मैं? एक काम करो, और जब जन्म दिया था ना, उसे टाइम घेटी में गूठा दे देंदे, या नौबत आवे ना आज। बेटा, बोझ कोनी हो रही, लेकिन मेरा भी फर्ज है, बाळक स्याणा हो जा ना, तो घर बार का कर देणा चाहिए। बाबू, जब एक बार मन्नै नाट दिया, अक मन्नै इब ब्याह कोनी करवाणा, तो कोनी करवाणा। बेटा, नाटे तै काम कोनी चाले ना, हैं? न्यू बता, किसका कोनी होया? रीना का टाइम पर ब्याह करया, अर इब तेरी भी उम्र होगी, तो ब्याह करणा जरूरी है बेटा। बाबू नै। ठीक कहण लाग रहा है बेटा। समझा ना। गलत ना बोलता। न्यू कहा करें, बेटी स्याणी हो जा ना, तो टाइम पर सासरे घाल देणी चाहिए। अर खर्चे कर्जे तो न्यूए चलदे रहा करें। क्यूकर चलदे रहा करें माँ? क्यों? छोरे का ब्याह का अर घर का कदे ही पाट ज्या, छोरी का ब्याह का कर्जा होया करे घणा तो। हाँ, तो फिर बेबे का ब्याह करया था, उसका भी तो कर्जा। तन्नै के टेंशन है बावली? टेंशन क्यों कोनी माँ, मन्नै कोनी बेरा के मेरा घर क्यूकर चल रहा है। तू अपणा घर संभाल अर स्याणा देख के कोई छोरा अर गेड़िया में दे दे छोरी नै। तो मैं भी यही कहण लग रहा हूँ, ठीक, सतीश ताईं मन्नै कही है। अच्छा। मैं भाई कोई बाळक देख, अपणा छोरी के लायक, पढ़्या लिख्या हो, बढ़िया साफ सुथरा परिवार हो, संस्कारी बाळक हो। सही है। भूंडा मुंह करण तै काम कोनी चाले बेबे, एक दिन न एक दिन तो जाणा पड़ेगा। हम के मेरे बाप कै रहगी थी, हम भी तो आई सां, तेरी भाभी भी तो आ रही सै, रीना भी तो ब्याही सै। बता, बेटे की पीर में कद ताईं पार पड़ेगी? राजे महाराजा की बेटी कोनी कटाई पीर में। ठीक सै, करण तै काम कोनी चाले बेटी, ठीक है। अर जो काम ना आवे ना, वो तेरी भाभी नै पूछ ले, मन्नै पूछ ले। हाँ, तो इसनै काम तै निपुण कर दो, हर काम आणा चाहिए, ठीक, नहीं तो तड़के उलाहणा आवेगा। न्यू कहा करे, सासरा सब किमे सिखा दिया करे। अरे तो माँ बाप का भी फर्ज हो है, तू है, इस छोरी की भाभी है, दोनों लाग की थाम भी तो किमे सिखाओगी। ठीक सै जी, उषा, कर ले बेटा काम। बावली है, हैं? किमे कोनी बावली। और? सारे स्याणी सै, कहंदे के साथ भूंडा मुंह करके बैठ ज्या सै। अरे तो न्यू बता दे, कै दिन तो याड़ै पेडा घाली बैठी रहेगी? हैं? देख, टाइम हो है, और टाइम के हिसाब से काम बन जाए ना, वो अब मेरा ब्याह कर दो, ठीक सै? बाळक तो कोनी कहे, लेकिन उम्र तो कहे है, उम्र तो बाळक ढळ ज्या है ना, तो वो भी आंट आ ज्या है आजकल। एक सतीश के ऊपर ना छोड़ो, औरां तै बात कर लो। तेरे भाई ताईं भी कह रखी। ठीक सै, कह रखी। ठीक है। और भी एक दोयां ये मकड़े क्या तो चल रहे सै, लदड़िया के ऊपर। आगे होंगे, ये तो नहीं है। और एक दोयां का कानां में काढ दूंगा। घेर कानी जा के आऊं। ठीक सै, मैं भी चल लूंगा ले घेर कानी। माए, ए माँ, माँ किधर जा रही है? घर नै कोनी माँ। कित गई माँ? बता के भी ना गई मन्नै। और वो बात करनी थी एक हफ्ता। मेरे तै बात करनी है तन्नै? हाँ। या कौन सी बीमारी आ गई? हाँ, तू मेरे तै बात करेगी? घरां जाणा हमनै। तो न्यू अचानक तो थोड़ी घर नै जाया करें हैं। अचानक आली कौन सी बात होगी? कितने दिन हो गए मन्नै आई नै, घर क्यां की याद आ रही है, घरां जाणा मन्नै। तो घर क्यां की याद आ रही है ना, तो तू न्यू कर, आज बृहस्पतिवार, तड़कै शुक्रवार, तड़कै तड़कै और याद आ लेण दे, फिर शनिवार एतवार चाल पड़ांगे, ठीक सै मेरी झोटी? चाल पड़ांगा के मतलब है, मन्नै जाणा है। अर मन्नै मेरे घर के राह का भी बेरा है, अर पढ़ी लिखी भी हूँ, बसां का भी बेरा है, कौन सी बस कड़ै जाओगी। अरे तो पागल, एकली अच्छी ना लागे तू। क्यां तै ना लागूं अच्छी? दाऊ अच्छी लागूंगी। मन्नै एक बार बस अड्डे पर तै बस में बिठा दिए, आगे का काम मेरा है, आप उतर लूंगी और आप अपणे घरां चली जाऊंगी। फिर बस अड्डे पर भी एकली चली जाइए, उठै भी मेरी क्या जरूरत सै? चली तो जानती, पर मैं कोई तमाशा नहीं चाहती। अक बिना बताए चली गई, बता कर ना गई, मेरी जात ना पूछी, वा जात पूछण लाग रही हूँ इब मैं, इज्जत देण लाग रही हूँ, जो थारै हजम कोनी होती। रीना, ना तू इज्जत देती, ना तू जात राख रही। तू तो इसी बात कर रही है, अक मन्नै बैठा आइए, मैं चली जांगी और आ जांगी। अरे तेरा सत्ती तरह लोग जाण लाग रहा है, इज्जत। उसमें भी तेरी न्यू है, अक देख बटेऊ नै साथ लेके आई है। हाँ, तो रुकण तै जाऊंगी 2-3 दिन, न्यू कोनी अक बटेऊ नै गेल्या लेगी, मैं तड़के चली गई, सांझ नै आगी, उड़ै जाके मैं कह सकूं हूँ अक उन्नै काम था, ज्यां मारे कोनी आया। ठीक सै, सै कोनी तन्नै काम? हाँ, मन्नै काम हाँ, बस तो फिर काम है तन्नै, तू अपणा काम निपटा, घर के काम खातर तेरी माँ रही है। मेरा जी कर रहा है, मन्नै जाण दे, काल अर परसों के होई मैं, मन्नै आज जाणा है तो जाणा है बस। तू म्हारे घर की इज्जत है, बस न्यू है, आ घर में तू हांड तो घर की इज्जत हूँ तो अपणे घर भी ना जा सकती? हाँ, तू घर ही जा सकै है। फिर? और फिर ये 15 दिन पहले गई थी। हाँ, तो गई थी तो 15 दिन हो गए ना पता नहीं। हाँ। तो बस आगी याद, जाऊंगी मैं घरां। ले बोल भाई, बोले आगी याद। बिना बताए यार झोला ठा के चली जाऊं, जब के कर लेवे तू मेरा? फिर मैं के कर सकूं था? तो बस। और मैं तो इब भी किमे कोनी कर सकूं तेरा। बताण लाग रही हूँ ना। तेरे स्यामी बोलण की हिम्मत कोनी मेरी, अब मैं तेरे स्यामी बोल जाऊंगा। फिर भी तर तर जबान चाले जा थारी। जबान कोनी चालती। हाँ, गाम की इज्जत तै डरां हाँ। काल नै आड़ै लोग पड़ोसी न्यू देखें खड़े अगर इज्जत तै डरे ना, तो मन्नै न्यू कही थी ना, मन्नै मेरे घरां जाणा, घर के याद आ रही है, पट दे इतना एक जवाब आणा चाहिए था। हाँ, ठीक सै, कोई पूछण आली बात है, बता कद जाणा है। सिर्फ या बात, सौ ढाळ के आक्कर मोरे मारे हैं तन्नै। तो फिर मैं नाट्या कोनी तन्नै, अक आक्कर मोरे मारे हैं, अक मैं ले जा कोनी, एक दिन छोड़ के कोनी आऊँ, एक दिन मिला के कोनी आऊँ। मन्नै या कही है, मैं तन्नै साथ चाल लूंगा, मैं चाल। बैग तैयार करूँ भीतर जाके ना, और तेरे माँ बाबू तै बताओ तो बता दिए, और नहीं बताओ तो मेरी बला तै चाहे 100 बै ना बताइए, ठीक सै? एक एक जणे तै बता के जाण का मन्नै ठेका ना ठा रख्या, तेरे तै बता दिए, मन्नै अड्डे ती छोड़्या और मैं जाऊंगी, बस। हाँ, चाल तन्नै छोड़ दूंगा, फिर के बात होगी? आँख भी क्यों काढे है? मन्नै न्यू लागे है, आगे घर बसणा कोनी, सुसरा उजड़ेगा। बाजार में तो गए, कोई ना कोई पिछाणन आला मिल ए जागा चाहे तो। पूरे कोई कोनी पिछाणे री ना, अपणे एक यार दोस्त की दुकान है। अच्छा। उसमें मिल लेंगे। अजीब सा तो ना लगेगा? ना, ना, कुछ कोनी लागे। आ जाओ तो। यूं घूमती रहे लेडीज। और आ जा। चलो। राम राम भाई। और ठीक सै? हाँ, ठीक सै। एक बार बात हुई थी ना अपणी। हाँ, हाँ, कोई ना, बैठ। मैं इतना बाजार में जाऊँ, उधर। बैठो। आ जाओ। आ जाओ। के हाल बणा रख्या तन्नै यो तेरा, हैं? हाल तो तन्नै बेरा है, तन्नै बेरा कोनी था? बेरा तो है, फिर इब मैं के करूं? इतनी कह्या करती ब्याह तै पहला, किते नौकरी पकड़ ले, कामयाब हो जा, घर के तै बात करण जो हो जाएंगे, वे मान जाएंगे। जब तो तू भी ना मान्या। तो बगैर नौकरी भी बता सके थी घर का नै। क्यूकर बतांदी? मन्नै मेरे घर के स्वभाव का नहीं बेरा था, हैं? चाहे तो वे किल्ल्यां पर डूबे, ना किल्ले थे तेरे धोरै इतने, ना नौकरी थी। रीना, किस्मत हो आदमी की, और तेरे जाए बाद में सब किमे बर्बाद हो गया। हरियाणा पुलिस में सिलेक्शन हो गया था मेरा। तो फिर पागल, इतनी बड़ी खुशखबरी मिली थी, तो ज्वाइनिंग क्यों ना करी तन्नै? ज्वाइनिंग किस खातर करे था? मेरी तो तू थी सब किमे, वो चली गई, मेरा तो बर्बाद हो गया। कित्ते कोनी गई मैं सोमबीर, मैं भी तन्नै कोनी भूली हूँ। उड़ै किसे तै भी सोळे माथे बात कोनी करदी मैं। सारी हाण मेरे तै न्यू पूछे जावे हैं, के बात हो रही है, किन ख्यालां में खोई रहा है। इब के बताऊँ उननै मैं, अक मैं किसे और नै पसंद करूँ, किसे और तै प्यार करूँ, हैं? ये तो रीना, पहल की है ना, जिंदगी मेरी नरक बना दी। कुछ नरक ना बणी है, और मैं ना इब्बे भी सब किमे छोड़ दूंगी तेरे खातर। बस तू ना या पीणी प्याणी छोड़ दे, और ना कोई काम धंधा देख ले बढ़िया सा, ठीक सै? काम धंधा तो देख लूंगा, फिर इब उम्र पड़ी सै, बढ़िया पढ़ रहा सूं। हाँ, तो उम्र पड़ी है तो ज्वाइनिंग कर नै, आगे और मेहनत कर और नौकरी मिल जाएंगी। मैं कित्ते ना जाऊँ तन्नै छोड़ के ना। इब तो देख, मैं घर क्यां नै कह के आई हूँ, अक भाई मैं अपणे घरां जाऊँ, जब घरां नहीं पहुँची ना, तो मन्नै वे फोन करके ना पूछ लेवैं, अक आ ली अक ना आ ली, उन तै ऊपर तै हो के आई हूँ। ना तो बंदड़ा न्यू कहवै था, चाल मैं भी चालूँगा, मैं छोड़ दूँगा तन्नै। हैं, लड़ाई झगड़ा करके तो लिकड़ के ना आई हूँ। इब तो मैं घरां चली जाऊँ हूँ। हाँ, हफ्ता 10 दिन उड़ै रहूँगी मैं, फिर तू खुल के बात करिए, फिर फोन फान भी ना काटूँ मैं तेरे। घर ना जाओगी? हाँ। मैं तो न्यू सोचूं था तू आगी, मैं साथ चालांगे। इब टाइम कोनी आया है सोमबीर, वो टाइम आओगा जब मैं बता भी दूंगी। बहुत सी चीजें ठीक करनी पड़े हैं, ठीक सै, उस हिसाब तै ही लिकड़्या जाओगा। इब किमे भी रुपया धेला कोनी ले रही, तेरे धोरै भी कोनी होंगे, किमे ना किमे जुगाड़ पाणी तो मन्नै ही बांध के आणा पड़ेगा। रुपया धेला तो कर्म का हो सै, न्यू कहेगा जिसने चांस दी है ना, वो चुका देगा। न्यू कोनी होया करता, ये कहण में अच्छी लागे है बात, यो पेट खाण ना मांगेगा और उन खातर रुपये की जरूरत पड़ेगी। ठीक सै, मेरे पे भरोसा राख। देख, तन्नै कही तो मैं मिलण भी आई हूँ ना तेरे तै। नहीं, ये बोल दे ना, मैं आई राजी कोनी। पागल हो रह गई, आई कौन तेरे तै ये? हैं? नहीं, आ तो गई, फिर जाण नै कड़ै राजी है। मुंह ना लटकावे, इब चाल, मैं कुछ खा भी ना रही, पहले किमे खावां पीवांगे और फिर मन्नै म्हारे गांव वाली बस में बिठा दिए। ठीक सै, चल। चल। 15 दिन पहले गई थी वा अपणा घरां। इब न्यू बता दे, उड़ै नाग लिकड़ रही हैं के, अक वा 15 दिन में संभाल के आवै है उन्नै? तो वा गई थी, आ गई थी ना, तो ईब गई सै तो फेर आ जाएगी। न्यू तो सै कोन्या छोड़ के गई है। अरे बात छोड़ के जाण की कोन्या, बूझ के जावै, बड्डे स्याणे तै सलाह लेवै, के बेरा हम खंदावां के ना खंदावां, ठावै है बैग अर भाज ले है, जणू तो इसका आगे पाछे किम्मे कोनी। बड्डे स्याणे ये हो रहे सैं, बूढ़ा बूढ़ी नै कोई कोन्या समझता किमे, पहले टेम गए और इसे उसके माँ बाप सैं, तीसरे दिन बुला रहे सैं, ना न्यू शिक्षा देणी चाहिए, ब्याह दी, थ्या दी, रहो सो भाई। तन्नै के बेरा, माँ बाप नै बुलाई है, अगली का जी करा जब झोला ठा ले है, हैं? हम माँ बाप नै क्यूकर कसूर में ल्या द्यां, जब हमनै बात का बेरा ए ना हो? बात का तन्नै भी कोन्या बेरा और मन्नै भी कोन्या बेरा। छोरा तै कह के गई होगी, उस तै पूछ लेंगे। छोरे तै के बूझ लेगा? छोरे नै थापै है वा, वा किसे नै कोन्या थापती। हम तो ये ढाल लगा रखे हैं जणू फद्दू हां, जणू तो हम उसके घर में रहां हां, वा म्हारे में ना रहती। इसा भी बालक किमे ना होता स्याणा, जो अपणी मनमर्जी चलावै। मैं मानूं हूँ, अक पीहर में बेटी का व्यवहार और जिसा हो है, लेकिन सासरे में आके तो बदल जाणा चाहिए। कुण ना बदल्या है? हम ना बदले? अपणे पीहर में हम और ढाल रहा करते, सासरे में आके अपणी गृहस्थी बसाई है, हैं? और तो कुछ तो कर्म होते होंगे इंसान के। बदलना तो सब नै पड़ै सै, अपणे अपणे कर्म हो सैं हर एक आदमी के। के बेल घाल द्यां, न्यू बता दे ना, जिसी सोच सै उसी बरतै सै अगली। तू न्यू बता, इस छोरे का गाथण मैं धोऊं, इस छोरे नै रोटी पो के मैं द्यूं, तो भाई या के करेगी, हैं? अरे बहू फिर क्यां ताईं ल्याई जा है? सोण ताईं, बैठण ताईं? इब न्यू कह दे, बहू नै बेटी करके ना रखते, ठोड़ी हाथ घालूं हूँ। मखा देख, आज भी राजी बोलेगी, तड़के भी राजी बोलेगी, न्यू करके सोऊं, देखां तड़के का दिन तो बढ़िया लिकड़ेगा। पर या तो कती ए जमा बेहूदी हो रही है। अरे छोरे नै मैं घणी न्यू कोन्या कहंदा, मैं खामखा आपस में तू तू मैं मैं घणी खिंड जाए सी, या बात सुलझाणी मुश्किल हो जाएगी। माथे की त्योड़ी ढीली कोन्या होंती। के करै छोरा? आड़ै कह्या करै छोरे की मर। न्यून तो बोलै तो माँ बाप नाराज, न्यून तो बोलै तो घरआली नाराज। आड़ै आवै है, पिस गया बेचारा चाकी के दो पाटां के बीच में। फिर मैं फोन करके पूछ ल्यूं घर नै उनकै। मन्नै नी बेरा किस तै पूछ ले, किस तरह पूछ ले, बाकी मन्नै तो तेरै आगे बताई है, अक वा जा ली। के बूझणा लाग रहा है? बूझ लेगा जब के घणे शेर का हो जाएगा। हाँ, तो पूछ ले के चाहवै, तीसरे दिन क्यों झोला ठा के आवै सै, किमे तो घर लगी बात की। हाँ, तो इबकै नै आ लेण दे, आराम तै बिठा के और उस तै बूझ ले, बेबे तेरे दिमाग में के चल रहा है, देख हम हो गए तेरे तै दुखी, हमनै परेशान ना करै। रीना, कितनी तो गर्मी की आग पड़न लग रही, और बटेऊ भी साथ कोनी आया। इसी बात थी तो मैं सोनू नै घाल दूं, तू फोन करके बता दे मन्नै। बाबू, बालक मैं ना, अनजान मैं ना, हैं? अक तू भाई नै भेजै जब मैं आऊं है, बस का बेरा था, बैठ के नै आ गई। बेबे, 10वें दिन का काम हो गया यो। ना, ठीक सै। 10 दिन पहले भी आ रही थी, और जिद भी एकली आई थी, और आज भी एकली आ गई। क्यों बेबे, तेरा वो ए घर सै, वो ए सब किमे सै। ओड़ै ध्यान लगाओगी ना जिद सारा काम चलेगा बेबे। देख, हाँ, देख ले, आंदे की साथ शुरू हो गई है। मतलब देख के कती ए राजी कोनी भरमावै। राजी होया करै, बार त्योहार आया करै बेटी, अर भाई लेण जावै जिब सुथरी लाग्या करै। न्यू कोनी भों कोडे पर ठाया झोला अर चल दी। फिर माँ, इसका घर या कोडे भावै, क्यों छो मारी है छोरी नै? अर रही बात थारे बटेऊ की, टाइम कोन्या था उन्नै, अर पूछ के आई हूँ ना, तसल्ली होती हो ना तो फोन करके नै पूछ ले। चलो, उसनै तो टाइम कोन्या था, फोन करके कह दे रे, सोनू नै भेज दियो रे, जिब सुथरी लागै रे, भाई आया सै, जिब लेके गया सै। देख माँ, सुथरी अर भूंडी का तो मन्नै बेरा कोनी। मन्नै न्यू सोची, घरां फोन करके बताओगी, माँ न्यू कहोगी तेरे भाई नै भेज दूँ, माँ मेरे भाई का काम खुंडेगा। मैं तो या बात सोच के नै कोनी बताई, अर जै म्हारे आ गई थी, जै तन्नै फिर भी बुरा लाग्या है, आगे तो थारे घरां आण की टाल मार दूंगी। रीना, क्यों बुरा मानण लाग रही है? तन्नै माँ का स्वभाव का बेरा है, किम्मे हो बोल दे है या। क्यों, के करके दिखाओगी माँ? तो बुरा कोनी लगता के बेबे? खुद के घर में आण खातर भी पहले आड़े की परमिशन ल्यो, फिर उड़े की परमिशन ल्यो, हैं? न्यू चाले जागा। ब्याह दी तो इसका मतलब जमा ए पराई कर दी के तुमने? भाभी तेरे भी आ रही है, या बिना पूछे जाओगी, एकली जाओगी, तो हमनै अच्छा ना लागै, बहुत बुरा लागेगा। तो माँ, किसे नै टाइम ना हो तो एकले भी जा सकां हां, और बेबे तो पढ़ी लिखी है, इसनै बाबू सारी समझा ना माँ नै। कोई बात नहीं। ठीक कहण लाग रही है बेटी तेरी माँ, गलत कोनी कहण लाग रही। दोनों आगे एक राय हो रही है थारी तो, बता। थारे दोनों भाणां के बेरा कोनी दिमाग में के चल रहा है। किम्मे कोन्या चल रहा बाबू। क्यों चल रहा रे? कोई बात ना बाबू, मेरे मारे तो रो ना, आगे तो आण की टाल मार दूंगी। रोण की बात कोनी बेटी। रोण बनने लाग रहे और के? थारे हिसाब किताब तो चाली। पहले मन्ने अपनी मर्जी मनवाण की कोशिश करी, जब तमने मेरी नहीं मानी। हैं, इब मैं आगी अपनी मर्जी तै, जब तम न्यू कहो तू क्यों आगी? हमने बेरा होना चाहिए था, हम तेरे भाई ने भेजां, बटेऊ आवे, सौ ढाल की बात लाग रहे हो देख ले, आप ही नै ज्ञान बांटण लागी, अपणे जामे होड़ी। बेटी, अपनी गलती नै गलती मान्या करे, न्यू कोनी होया करे, ठा जेली करपट मेली। यो काम तो इस पै चाहे कितना ए करवा ल्यो, राह सिर की बात तो या एक भी ना कहवै। देख ले क्यूकर आंख्यां नै काढण लाग रही है मेरे कानी। के बात रीना, आंधे घुलण लागी, बटेऊ की लड़ाई करके आई के? तो एक काम करो भाभी, फोन कर ल्यो अर फोन करके तसल्ली कर ल्यो। अक या लड़ाई करके आई सै, बिना पूछे आई सै, क्यूकर आई है, जब पेटा भरेगा थारा। बेरा सै मन्नै मेरे जामे होड़ी का, अक किसी बटेऊ नै थाप रही है तू, पैर की जुत्ती भी ना समझ रही उसनै। जे इतना ही बेरा है तन्नै माँ, हैं? तो जब मैं न्यू कहूँ थी अक मैं फलाणे छोरे नै पसंद करूँ हूँ, उसकी गेल्या क्यों ना ब्याह करया? कमी तो उरे है ना। देख ले, आगी ना, आगी ना बात। कहा हो कह गने? पहले बेटी, उसमें कमी के है, न्यू तो बता दे हमने। तो ना कमी लागती तो इसने ब्याह द्यो ए, मेरी माँ चली जावे उसकी गेल्या। देख। रीना, किसी बात कर तो यार पाछे पड़ रहे हैं, पीछे कोई बात हो रही है? रीना, तीसरे दिन बैग ठा के ले आवा ना, अच्छी कोन लागदी। और छोटी छोटी बातां पे है ना, घर उजड़दे बार कोन लाग्या करे। ना कहवे स्याणा, अपनी जात तार ले गया, कोनी इसका शर्म है, बेशरम हो रही है जमा तो आपके। एक बात बता माँ, आड़े इतनी सहमी हो रही है, ओड़ा कड़ा बकसदी होगी या? जाणू सूं मैं इसनै, कितनी की भली सै। ए, फालतू भट भट तो बाजो ना। अरे भाभी, तेरा तो बोलना ए ना बनता। कहंदी हो तो मैं इब झोला ठा के नै जाऊं, ना तो तड़के चली जाऊंगी। ठीक है बेटी, साची कह दे तो आंख में आंगली, तेरा कसूर कोनी हो। माँ, तू ए रुक जा। अरे भाभी, तू के खड़ी खड़ी सुणन लाग रही है? जाके नींबू पानी बना दे, ना चा बना दे जाके। ठीक सै, जाऊं। जख्मी दिलों से। रे नैन कटोरे, काजल डोरे, मैं ते रतन मन वारे गया। अरे तेरे रूप का जादू गोरी, बणजारे ने मार गया, नैन कटोरे। रीना, धोखा करया तन्ने। अर के कह, तू छोड़ के चली गई, कुछ भी कर लिए, तेरा पीछा है ना, स्वर्ग ताईं कोन छोड़ूंगा मैं। रीना आगे आगे, सोमबीर पीछे पीछे रहेगा। देख लिए, स्वर्ग में भी आ लूंगा, यमलोक में। के करण लाग रही है? संगवा सै। गर्मी को सोती यार, मैं न्यू कही थी खेत में आ जी रोटी लेके ने। बड़ा टेम लग गया, घर का काम करया। या बात भी ठीक। कहाँ रीना आ रही थी, किन्ने गई? के बताऊं उसकी तो, उसकी ना पूछे बस। के हो गया? आंदे बात करण लागी थी फोन पे, फोन ए नहीं कट्या उस छोरी का, कदे उस कूण में, कदे उस कूण में। के बात है? भाई, छोरी ने तो जमा खा लिए, ब्याही तो नू थी, माँ पंडा छोड़ देगी, इब भी या नू ए काला मुंह कराओगी, मन्ने तो नू लागे है। बाबू बैठा, बाबू की शर्म कर दी ना, माँ की कर दी ना, भाभी की कर दी ना। नू सोचा करे, ले भाई, घर ने आ रही हूँ, काम में हाथ बटवाऊँ, फिर क्या ना, फोन ए ना कटदा अगली का। धमकाई ना माँ बाबू ने? धमकाई तो थी, फिर स्याणा इसी इसी कहो थी, सुनी भी ना गई। बाबू की भी शर्म कोनी करी। अरे शर्म होंदी थी, ये काम करे कोनी हो रही। फिर समझा दे ना। मेरी मानेगी, माँ बाबू की ना मानी जी दे, आडी बात करे तै भी। क्यों, भाई की तो मानेगी, एक बार कह के देख ले। कोई ना, समझाने की कोशिश करूंगा मैं, और बाकी तै ना बोलिए किमे उल्टा सुल्टा। अच्छा, मैं सुनूंगी उसकी, हैं? अरे तन्ने सुना देगी, तै मेरे सिर पर चढ़ेगी, के फायदा है? क्यों, लेके खाऊं उसका, सुना देगी, उसकी ढाल कोनी। मैं बताऊं, अपने घर में कलेश कोन करया करे। कलेश ना करया करे। उसका तीसरे दिन का काम से, तै क्यों कलेश करे? ना, और तो छोरी ना आंदी। 10 दिन भी कोन होंदे जब आ जाए वा। कोई बात ना, मैं समझाऊंगा। कोई बात ना। ना बटेऊ आया गेले, कमी सारी इसे की सै। या ना मानदी। कमी है जिद्दे मैं तेरे बरगी की सुनू हूँ, नहीं तै बोल जाएगी इतनी। हाँ, मेरे ती तो कहेगा, तेरी बेबे ने ना कहंदा, मैं काढूंगी धक्के मार के उसका। तन्ने किमे कहने की जरूरत कोनी, माँ बाबू बैठे हैं बे, ठीक से? हाँ, माँ बाबू बैठे तो ना मानती उनकी भी, और मेरे ती भी सही बोले थी आंदे। भाभी राम राम नी ना, और ने किमे राजी खुशी तो पूछी कोनी, और तो मुंह कर रही थी। के करां भाई, छोरे ने तो जमा खून पी लिया। कर ले तेरा काम। लिया, कर लिया काम है। सारे एक से हो रहे घर में, कह नहीं सकते आपकी भाण ने, लेवा दूसरा दिन आ जा साड़े। भाई, 2-3 दिन हो गए उसने गई ने, ले आओ, एक आधा काम तो कर लेगी। मैं कती एंड हो ली, मेरे पे कोन्या चाल्या जा रहा। माँ, बावली बात ना करे, जिस ढाल गई है ना, उसे ढाल आ जाएगी। तलवे कोन चाटे जां भाई किसी के। फिर तू जा आ, के दिक्कत आ गई? क्यां खातर जा आवे? जिद वा बिना बताए चली गई, हैं? तेरे ताई बताई ना, मेरी माँ ताई बताई ना, मेरे कानी घाली यार, बोले जाऊंगी तो जाऊंगी, तू रोकणिया भी कोनी। तो बात ने उलझा ना करे, सुलझा करे भाई। माँ, न्यू बता मेरे बाबू ने, बात मैं उलझा रहा हूँ अक वा? भाई, उलझा तो वा ही रही है, वा बात ने कोन्या उलझा रही, वा हमने उलझा रही है। ठीक है, कद भाई उनके घरां जा आ, उनके घरां बैठ के बात कर आ उसके माँ बाबू ते, भाई ये के चाहवे है, के ना चाहती। जब या न्यारा होना चाहती हो तो भाई हम तो देख, तेरा घर बसता हो तो बेटा तन्ने न्यारा भी कर देंगे। एक बात बता। ठीक है, जो ना म्हारा दुख क्यों सहना? तो मैं और ठीक कह सै भाई तेरी माँ। मैं थारे ते न्यारा होऊंगा, हैं? अरे लेके बैठ जाऊंगा, थारी खराब माटी होंदी फिरेगी। और फिर गाम राम के कहेगा, अरे लाग्या लुग्या छोरा। कोई दिन म्हारे चाल, हाँ, बनाए खा लेंगे, तेरा तो बस नहीं, इब के हो रही है? इब घणी अच्छी बात हो रही है। इब भी बनाए खावां, हाँ। करना तो हमने ही पड़ा है बेटा। ये कम से कम न्यू तो सीळक रहवेगी, चल रहा है, अपना न्यारा बसा रही है। के बेरा अगली के दिमाग में न्यू हो, अक मेरे ते दुखी हो के ना ये मन्ने न्यारा गेर दे। हैं? तो बात सुन ले, मैं तो सौ का जोड़ बताऊं, मैं नहीं जाऊं उस घर में, और ना मैं ले आऊं। करड़े काम हो गया भाई, तू जावे नहीं, वा आवे नहीं, हैं? मतलब लोगां धोरै कुहा होगा के न्यू, अक एक छोरा था, और वा बहू डाटी कोन्या गई, बेरा है लोग तन्ने कहवां ना, तेरे बाबू ने कहवां ना, न्यू कहवांगे, अक रांड पहले एकली रह रही थी और दूसरी सुहाई कोन्या, ज्यादा काढ दी। मेरे ऊपर बात आनी है बेटा या सारी। के मैं ना आऊं माँ, और किसी बात आओगी तो मैं देख लूंगा। के देख लेगा? जो हो रहा है उसने देख ले ना तू, दूसरा की कहने की क्यों बाट देखे है? ठीक, अगले तो पूला लावेंगे भाई, किसी ने बात पाओगी तो। तू करके देख ले बाबू फोन, उनके घर आना तो रहे। ठीक है, जानती हो तो ठीक सै, उसका भाई छोड़ के यो अच्छा लगेगा। तो फोन तो मैं कर दूंगा, ले ही भिड़ा दूंगा फोन तो। फिर वो घर के तो कहेंगे उनके लेने खातर आ जाएगा, फिर जाना तो पड़ेगा। के कहेंगे, ले बेरा तो लग गया। ले, मैं काढ दे नंबर ले। ले, हाँ, कौन सा ठा देगा तो। हाँ जी, उरे कोनी पहुंची है? उरे तो कल शाम के टाइम चली गई थी। अच्छा, तो इब हमने के बेरा, उरे तो सासरे का नाम ले गई थी, बोली मैं जाऊं हूँ। अच्छा, बेरा कोनी, मैंने शाम ने फोन करया था 7 बजे, जिन्ने बोली बाबू मैं घर ने जा ली। चलो कोई बात ना, हम आके ये बात करांगे, टेंशन ना लो थम, बस हम न्यू लगा लो, 5 मिनट में घर ते लिकड़ां हाँ। के बात? कोन्या गई वा उड़ै? कोन्या गई। बाबू, थारी आँख मिच री है, खोल लो ना आँख्यां ने। किसी बात करण लाग री भाभी? सही बात करूँ मैं, भाजगी वा छोरा ते जिसते प्यार करया करदी। जबान ने संभाल ले भाभी, के कहण लाग री है, भाजगी। हाँ, मेरी आवाज तो तमने कड़वी लगेगी। सोनू कित सै? सोनू किते बारणे जा रहा होगा। बताई थी मन्ने, हाँ। महान दे फोन पर लागी थी वा बात करने, नाटी की वा। कदे उस कूण में जाओ थी बात करने, कदे बाथरूम में जाके बात करे थी, सुनू थी मैं सारी बात। तो छोरे ते बात कर ले एक बार, कित सै वो। देख, हाँ, कर ली छोरा ते। इससे डर तो डरूं था मैं, और वो मैं के लिकड़िया है। बोला थे ना, एक भी बात तले ना पड़न देती, ऊपर की ऊपर गुच्छे थी बातां ने। उसकी बातां ने देखे तो जिबे लागे था मने। क्यां खातर पां ठाया खामखा? गलत करया उसने। बाबू, के सोचण लाग रहे हो, पां ठागी? के बेरा कौन सी सहेली धोरै जा रही हो, सौ बात होवे है। बेटी, 24 घंटे लिकड़ गए, के सोचा ही वो और, हैं? जो और किमे दुर्घटना घट गई होगी तो फिर कित जाओगे थम? तू कितना नंबर ले? बढ़िया है, अगर मर गई तो और भी अच्छी बात है। के बोलण लाग रहा जो काम तो और के करूं, मैं भी बळूं हूं मैं, हैं? कौन से कुआं में पड़ूं, के जवाब दूं मैं उड़े जाके? मन्ने या बात कह तो दई, अक हम आवण लाग रहा, के नजर मिलाऊंगा उड़े जाके, हैं? बात करोगे, और बात करया ते बेरा पाट्या करे किसे बात का, उरे बाजण ते किम्मे कोनी। के करूं, मेरा सिक्का खोटा है। सोनू धोरे फोन कर दे बेबे। मैं करूँ माँ, रुक जा। जा कर ले, तेरे तो इब यकीन ना हो रहा। इब सोनू कने फोन कर लो, और चाहे और किसे कने फोन कर लो। तो के छोरे बिना भी देख ले जावांगे के? चल। बुलाऊं सूं, मेरे कहण ते होगा। एक बार फोन कर देंदे। चल, चल। तो काला मुंह। तो यो ब्याह का जूत म्हारा ही मारणा था के? पहले बता द्यो है। एक छोरा था मेरा, कई ना थे। अक एक नै यो कर दिया तो मैं दूसरे नै ब्याह ल्यूंगी। ठीक कहण लग रहे हो जी, कसूरवार तो हम ए हाँ। क्यों? हमने म्हारी बेटी की गलती छुपाई, थारे ताईं पूरी बात बताई कोनी। तो इस ढाल की बात छुपाणी की ना होंदी जी ये। जड़ै पसंद करे थी, ओड़ै घाल दी और। मन्ने न्यू सोची थी, अक घर बसा लेगी, बाळक बुद्धि है, बाळक बुद्धि में इसने यो कदम ठा लिया। म्हारा बसा दिया जी, म्हारा तो वो हाल कर दिया, अक वो कुत्ता ना धोबी का कुत्ता, घर का ना घाट का। ठीक है, हम तो मार गिरे कती। इब कित तै मुंह दिखावां, के रिश्तेदारां नै बतावां? इब थारी छोरी में कोई खोट कोन बतावै, सब मेरे छोरे में कमी काढेंगे। अक छोरे पे कोन डटी। थारे में कोई कमी कोनी जी, ना थारे बेटे में कमी। कहणी है तो मन्ने भी कहेंगे, हमने क्यों कोन कहेंगे? म्हारी भी तो छोरी थी। थारी ओड़ तै तो वा सासरै जा री है, पर म्हारी ओड़ तै कित जागी, पीहर कितने एक दिन जागी? ये म्हारा के राह घाट, नू बताओ। थारा राह घाट भी होगा जी। के होगा जी? मेरे और छोरी भी है, थम टेंशन ना ल्यो, मैं अशोक नै कुंवारा कोनी हांडण द्यूं। अच्छा, उसकी के गारंटी देगा? अक जो बड्डी नै करया है, वो छोटी ना करेगी। ढूंढो उसनै, घालो सल्लै बात नै। सल्लै घल रही है जी, म्हारी ओड़ की रीना मरगी, अर थम भी न्यू सोच लो कि म्हारी ओड़ की मरगी। अर उसका नाम का हम कहवां हाँ जी, अक तलाक हो लिया। अर म्हारी उषा रीना बरगी नहीं है जी। सोयम टाळ बेटी है वा। हो ली जी टाळ, मेरा तो छोरा एक था, बेरा ना के के रंग चा देखे थे, सारे धरे के धरे रह गए। अर मैं तो न्यू सोचूं स्याणा, क्यों इनकी छोरी की जिंदगी खराब करे, ठीक सै अपणा न्यू पड़्या रहण दे। ना, ना जी। न्यू किस तरह पड़्या रहेगा? या बात हमने सोच किस तरह ली? अर मैं तो न्यू कहूँ जी, एक बार अशोक जी तै और बात कर लो। अशोक तो जी पहले ऊपर होके कोन गया और इब भी कोन जा। और आपकी राजी है, राजी म्हारी भी सै तो कर लेंगे न्यू। हाँ, तो यो घर बसाया बसाया रह जाएगा, किम्मे कोन बिगड़्या है इब्बे। तो बिगड़न की तो कसूर तो कोनी, न्यू बताओ, आज तै भी मुंह में बोल कोनी। फिर इसी सास मिलण की थोड़ी ही है। सही कहण लग रहे हैं। और इसा घर मिलण का कोनी। ठीक सै, बता दियो कद आणा। ठीक सै जी। सुणो के? उठ लो, 8 बज रहे हैं, ले चाय पी लो। यार, छुट्टी कर लेंदा हूँ, सो लेंदा है, रहण दे ना। हाँ, तो फिर चाय पी लो और नहा धो के ना, रोटी राटी खा के ना, फिर सो जियो, कर लो छुट्टी। कोन, बैठ जा, कोन पीता सा। इधर देख। क्यां तै ना पींदे? तो पहले मुंह धोऊंगा मैं, फिर नहाऊंगा। पाणी लेके आऊं फिर? ना। तो? नहाऊंगा ना, बाथरूम में जाके नहा के ना, फिर न्यू सोचूंगा, छुट्टी कर लूँ, ड्यूटी पे जाऊँ मैं, मेरे समझ में ना आ रहा। अगर थारा मन ना है ना, तो ड्यूटी पे जाने का टाल कर दो, कल नै चले जाइयो, एक दिन में तो किम्मे कोनी होंदा। अरे पागल, न्यू कहा कर ना, एक दिन न्यू छुट्टी कर लेना, फिर बाहण पड़ जाओ, और तो क्या बात नहीं। अर मैं न्यू कहूँ, देख, इतना काम ना करया कर तू। सारा घर का काम ठा राख्या तने। और फिर तो फिर काम सवेरे सारा घर तो पहले उठे है, सारा काम करके, सारा की चाह पाणी करके ना, इसी बात ना है। फिर काम करेगा कौन? एक माँ ए तो है, माँ पे इतना काम बने है। देख, न्यू कहा करे हैं, एक बेल पे कितने फल लागे हैं, उनमें फर्क होवे है, हैं? अरे, माटी के घड़े बने, उनमें फर्क होवे है। थम पुराणी बातां ने लेकर ना बैठो। पागल, पुराणी बात कोनी है, ठीक है, वो दिल के घाव की बात है। एक तो तू है, ठीक है, जो कांट्यां में समा है हर एक बात ही। जिस टाइम मैं न्यू कहंदा ना, आके एक पाणी गिलास ल्या दे, सिर में बटके मारया करती। देख, रात गई और बात गई, आगे इसी नौबत ना आओगी। जो पुराणी बात थी ना, उनने भूल जाओ। इब माँ आगी ना, सब किमे ठीक हो जाएगा। न्यू कहा करां, बुरा वक्त के बेरा किस में आ जावे। इब आया था और वो चला गया इब। हाँ, सच्ची बात बताऊं, जिंदगी में मन्ने वो सुकून मिला है, अक यो इब घर बसदा दिखा मन्ने। घर बसदा के दिखा, बसेगा घर, अर बसावांगे आपां। बस तो तू न्यू ही बंधी रहिए। चल, ले, चा। ना, चा मैं ना पीऊँ, निर्णा बस। और फिर मैं नहा लियूँ मैं, और फिर नहा के चल, ठीक है, आप बाथरूम में जाओ, मैं कपड़े ले आऊँ आपके काढ के ना। हाँ। ले जाऊँ, इस ना ठंडी होगी। आज समझ में आई मेरे, क्यों कह्या करें लोग, अक अपणे हाथां अपणे पायां पै कुल्हाड़ी मार ली। न्यू मारया करें ज्यूकर मन्नै कुल्हाड़ी मार ली। कड़े नरक म्ह आके फंसी हूँ। रीना। मेरा हाथ ना ला सोमबीर, हाथ जोड़ूं, मैं बहुत परेशान हो ली तेरे तै। चल्या जा तू मेरी आंख्यां आगे तै। 3 महीने हो लिया, माड़ी मोटी शर्म तन्नै है। वो किराएदार आया अर आके नै चल्या गया वो। जितनी टूम छल्ली थी सारी मन्नै उसतै दे दी, जितने रुपये लेके आई थी वे सारे दे दिए। के कहो था तू, सुधर जाऊंगा, काम करण लाग जाऊंगा। बिरान माटी करके धर दी मेरी। तो उसने क्यां खातर दे दी तू टूम छल्ली? और के करूं फिर, के करूं? मन्नै बतावै। बतावै तन्नै। खड़ी। तू मैन को हाथ ना लावै, तन्नै पीण तै फुर्सत सै, चाल जा भीतर। हाँ, चाल जा। रीना। राजी है तू? कड़े राजी हूँ, देखिए मेरी हालत, मैं तन्नै राजी दिखूं के? इब तो खुश होणा चाहिए तन्नै। ना काका, सही कही है किसे नै, घर के तै ऊपर होकै नै कोई बाळक चालैगा ना, न्यू कदम ठावैगा, उसकी बिरान माटी होवै ए होवै। ना, बेटा, बहुत अच्छा काम करया तन्नै। तेरे माँ बाप का भी नाम रोशन कर दिया तन्नै, तेरा जो धणी था, पति था, उसका भी नाम रोशन कर दिया तन्नै। बहुत सुथरा काम करया है तन्नै, इब तो खुश होणा चाहिए। जिसनै तू चाहवै थी, उसके घरां सै तू इब। ना काका, समझ में आ गई। ये प्यार प्यूर ना किम्मे कोनी होंदा, ना प्यार तै पेट भरदा। पेट भरण खातर पीसा चाहिए, काम चाहिए, इज्जतदार घर परिवार चाहिए, एक इसा धणी चाहिए जो हारी में, बीमारी में, सुख में, दुख में बराबर खड़ा रहवै। किसे ढाल की भी तो क्वालिटी कोनी, किसके ऊपर डूबी हूँ मैं। काका, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी और मैं एकली उनके स्यामी जाके नहीं खड़ी हो सकती। मैं हाथ जोड़ूं, मन्नै मेरे घर के आगे ले चल, मैं माफी मांग लूंगी। कौन से घरां ले जां बेटा तन्नै? हैं? निन्नै तो तेरे माँ बाप नै तो मरी समझ ली। अर रही तेरे सासरे की बात, तो इब तेरी छोटी भाण है ना, वा अशोक के ब्याह दी। हाँ, ब्याह दी, बता इब कित ले जां तन्नै? इनमें उनकी भी के गलती है? कदे वो मान सम्मान वा इज्जत मन्नै उनतै दिए कोनी जिसके वे हकदार थे। फिर भी मन्नै कोई गिला शिकवा कोनी। ठीक सै, उषा के गेल्या उननै ब्याह कर लिया, पर मैं माफी तो मांग सकूं ना काका, प्रायश्चित करणा चाहूँ अपणी गलती का। एक बार मन्नै ले चाल आड़े तै, इस नरक में तै काढ दे। बेटा, मैं कोनी ले जां, तैं तेरी माँ तै बात करके उसनै मना लिए, उठै जा सकै तैं, और वा बुलावै तो ए। मैं तो इतना आशीर्वाद दे सकूँ, तू खुश रह भाई, जो तन्नै करया उसा तन्नै मिल गया। इब देख इसमें किसका कसूर सै? कसूर तो तेरा ही सै बेटा। रीना, कौन है ये? तैं भी बहुत खुश होगा इब। काका है मेरा। खुश सै ना? राम राम। हाँ, बहुत बढ़िया करया तन्नै यो। किसे का बसण दिया है कि नहीं? मन्नै किसका उजाड़ दिया? तन्नै उजाड़ दिया रे। यो तेरा भी कोनी बस्या और उसका भी कोनी बस्या। बड़ी बड़ी बात मारया तो करता। मारया करी तन्नै। और तो इसने भी धोखा करया मेरे साथ। मैं कोना रहूँ तेरे धोरै। किते कुआं झेरा देख लूंगी, पर तेरे धोरै नहीं रहूंगी, बता दी है। घरां जाऊंगी, उस भले माणस के पाँव पकड़ूंगी, जिनती मन्नै धोखा दिया तेरी वजह तै। कसूरवार हूँ मैं उन दोनों परिवारां की, दोनों तै गलती मानूंगी। सब तै मैं तो यह बात कहना चाहूंगी, जिसा कदम मन्नै ठाया ना, किसे नै नहीं ठाणा चाहिए। माँ बाप अपणे बाळक खातर सोचै ना, जमा सही सोचै है। बाळकां नै तो ज्ञान होता ए कोनी उस खातर के सही है, के गलत सै। गलती है तू मेरी जिंदगी की सबसे बड़ी, ठीक सै? न्यू कह भला माणस तै माफी मांग लूंगी, तन्नै बहुत भला लागै सै तो जा। हाँ, तो मैं ना रहूं, जाऊंगी मैं, ठीक सै? चल काका। जा फिर। भाई, मैं ना ले जां। कोई बात ना काका, मैं एकली चली जाऊंगी। मेरी इतनी हिम्मत कोनी सै, मैं सामना कर सकूं उनका। जाऊं मैं, ठीक सै? जिंदगी में न्यू ए सड़ के मरेगा तू, देख लिए। नहीं छोड़ी ना या दारू तन्नै, खावैगी तन्नै एक दिन। टोहता रहिए इब रीना नै। गलती कर राखी थी माँ तेरी बेटी नै, अर इस चीज की या ए सजा थी अक मैं दुनिया नै छोड़ के चली जाऊं। के करूंगी जी के नै, सब कुछ तो खत्म कर लिया अपने हाथां में नै, रिश्ते नाते, घर परिवार, जिसके ब्याही वो, सब कुछ तो खत्म कर लिया। माँ, मरण तै पहले आखिरी इच्छा मेरी पूरी करेगी? के बोल बेटा? मैं नू चाहूँ, जो परिवार इतना अच्छा था, जो मेरे बाबू ने मेरे खातर देख्या, उन सब का भी मैंने बहुत दिल दुखाया। मैं उन तै माफी मांगणा चाहूँ माँ, आखिरी इच्छा समझ के या बात पूरी कर दे। मन्ने उड़ै ले चल माँ। चल। मन्ने उड़ै ले चल। चल, मैं लेके चलूंगी मेरी बेटी। चल, खड़ी हो। बाबू, माफ कर दिए तेरी बेटी ने, मन्ने बेरा तन्ने मैं मरी मान ली। तेरे के बेरा दुख होगा कि नहीं होगा, पर बाबू माफ कर देगा तो मैं शांति से मर जाऊंगी। चल। बाबू ने क्यां नै बोले मेरे से। बोलण लाग रही कुछ तेरी बेटी, बोल के जवाब तो दे दे। के बोलूं मैं? वो मौत के बीच में झूलण लाग रही है। बाबू, तो इसने खुद ने करया है, मेरा कौन सा कसूर है? मन्ने तो इसका भला चाहया था। हाँ, बाबू। ये भी इतना टाइम कोनी। चल मेरी बेटी ने। ये बेरा लग गया ना, माँ बाप कोई भी बालक खातर गलत कोनी सोचता। बालक गलती करे बाबू, वे भुगते भी हैं, जो गरीब तेरी बेटी भुगतण लग गई। खड़ी हो। चल। चल। माफ कर देंगे ना मन्ने वे? हाँ, कर देंगे। चल। चल। खड़ी कर। इब के लेण आई है? क्यों इनकी जिंदगी ने उजाड़ै है? अच्छा खासा घर बस रह्या है मेरे छोरे का, तन्ने तो वा खुशी दे ही कोन्या। तेरे आगे तो हमने हाथ पां भी जोड़ लिए, आज के करण आ गई, एक बार बता तो दे। माँ, मैं किसे का हक छीनण ती ना आई, मैं किसे के बीच में भी कोनी आऊँ, मैं सिर्फ माफी मांगण ती आई हूँ। मैंने जो करा है, उनका पश्चाताप करण ती आई हूँ। मन्ने माफ कर दो बस। तेरा मतलब तो यो हो गया अक बस तन्ने मैं राख लूं और इसने छोड़ दूं। ना। तू ठीक रह जाओगी? मैं कोनी सोच का या बात। रहूं तो मैं किसे के भी धोरै कोनी जाणा। टाइम भी कोनी मेरे धोरै इतना। हाँ, हाँ, फेर आ जाएगा वो, तन्ने फेर टाइम कोनी तेरे धोरै। अशोक बेटा, ठीक कहण लग रही है, जहर पी गई या। हाँ? हाँ। रीना? जहर पी गई? रीना। फिर आड़ै के करो हम मेडिकल में? ना। हॉस्पिटल। ना बे, मैं तेरी खुशियां के ऊपर काला छाया बणन ती कोनी। भाई, मेडिकल में ले चालूं, के देखो सो। पागल हो रही है के? ठीक है। हाँ? चल। ना देख। तू समझ बात ने। मेरी बात सुन तू, मेरे तो इतना टाइम कोनी। अरे मैंने कदे तो तेरी सुनी है। देख, तो एक मजबूरी का खेल था। तू एक बहुत अच्छा जीवन साथी बन सका था मेरा, अगर मैं चाहूँ तो। मन्ने कोनी चाह्या, पर मैं नू चाहूँ तू मेरी बेबे का साथ निभाइए मरते दम ताईं। मैं तो तेरी जिंदगी में नहीं। रीना, रीना, बात सुन। बस मन्ने माफ कर दियो सारे जने, गिला शिकवा ना राखियो मेरे खातर। अरे बेरा मैं बहुत बुरी हूँ, पर मन्ने माफ। अच्छा, अच्छा, ठीक है, तो तू एक बार डॉक्टर के चल। रीना। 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 यो के करे तन्ने? के बन भाई? अरे कम से कम जब आई थी तो ढंग ते तो आ जाती, ढंग ते तो माफी मांग लेती म्हारे ते।